असो दुसरो दीस आमी तेर्साच्या भक्तीपणा मुखांत्र आमच्या सर्गींच्या मायेची मजत मागया. उबे रावन तिका मानकन गीत गावया. पानसंको 307 022 नमान अंक्वार मरिये. नमान अंक्वार मरिये देव पुताचे माये आंज बोडव्यांचे राये आमचे बोडशे काये आमची माय म्हणटाकय आमकां मोगान वागय देव विरांतीन वाडय जेजू सरशीन पावय मागतां तुजी ससाय आमची विघ्नां निवराय आमच्यो तळयो धांवडाय सैत्वरों दिगठाय. आमचो बावाड तुसार नमी म्हणया. सत्मंतां देवा सर्पदरा बापा सर्ग आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू क्रिस्ता त्याच्या एकल्याच पुताक आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्यावरवीं गर्भ संभवलो अंकवार मरियेंत जल्मालो पोंस पिलाता काल ताणें कश्ट सोंसले ताका खुर्सार जोडलो तो मेलो आनी ताका निकेपिलो तो मेल्ल्या मदें देंवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यान तो जिवन जालो सर्गार चडलो सर पदवेदार देव बापाच्या उजव्याक बसला थंय जावन जिव्या आनी मेल्ल्यांची मनसुबी करूंक तो येतलो. सतमंतां पवित्र आत्म्या कॅथोलीक पवित्र सभेक भक्तांचो एकठांय पातकांचें बोगसणें कुडीचें जीवनपण सासणाचें जिवीत आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझें नांव पवित्र जावन तुझें राज आमकां येवं तुजी खुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितां तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळणेन पडोवंक दिनाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरिये कुटपेन बदले सुमी तुझे सांगता आश्रया भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कुटपेन बदले सुमी तुझे सांगता आश्रया भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कुटपेन बदले सुमी तुझे सांगता आश्रया भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापा आनी पुत्रा संता जसो आदी तसो आतां आनी सदां सर्वता आमेन. भाव भयणीनो आज प्रत्येक तरान नाना तराच्या पिडे रोगान आनी विविध कश्टांनी वळवळतल्या पासोतू मरियेची ससाय आमी मागतल्या. मरियेक लदिनेंत आमी पिडेस्तांचे भलायके आमा पासून विनंती कर म्हण मान दिता. आज ह्या कालार हर एका जाग्यार पिडा खोंकली ताप शेळ आनी वैरसां आनी कोरोनाची विविध प्रक्रिया चलून आसा सगळ्या संवसारार. आयच्या दिसा प्रत्येक तरांनी असोर पिडेस्तांक आमच्या कुटुंबांनी घरांनी वाड्यांत वर्गजेंत समाजेंत आनी संवसारांत असल्या ह्या पिडे रोगान वळवळतल्या कॅन्सराच्या आनी डायबिटीसाच्या ब्लड प्रेशराच्या वा नाना तराच्या मोतीचे पिडेक वळख जाल्यार सगळ्या पिडेस्तांक मरियेच्या हाता मुखांत जेजूच्या पांयां तळा हाडया. देवाचो पूत आनी मरियेचो पुत्र सर पिडेस्तांक भलायकी दिव दी म्हण आज आमी मागया. दुखीचे मिस्तेर पयलो मिस्तेर सोमी जेजू मळ्यान मागतना रागात गम येता. काकुळदारा बापा आमच्या पापा साहेबाक बरी भलायकी दी. इगर्ज माता सोलून व्हरूंक पवित्र आत्म्याच्या सक्तेन भर. सर कार्दिनालांक बिस्पांक
याजकांक धर्म भयणींक रिलिजियस भावा भयणींक मोतीची कुडीची आत्म्याची बरी भलायकी दया कर. तांच्या हाताखाल आसच्या शेळयांक सारक्या मार्गदर्शनाखाल सोनून व्हरूंक पवित्र आत्म्याचे प्रेरण लाभय. प्रत्येक जावन आमच्या पिरगजेंत वावर दिवच्या याजकांचेर धर्मीक भयणीचेर तुजी दराळ आशिर्वादां घाल. तांणी हातीन घेतिल्ली योजना सुफळ कर. शांती समाधानाची समर्पित जिणी जिवंक कृपा दी म्हणून मागया. आमचे बापा सर्गींच्या तुझे नाम पवित्र जावं, तुझे राज्य येवं, तुझी खुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दीस पडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर चुकलेल्या मुक्षिता तशें आमची बदकां मोगोस आनी आमकां ताळणेन पडोवन दिनाका पूण वायटांतले आमकां निवारा. नमान मरिये कृपेन तूं भरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे मे आमा पत्क्यांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे मे आमा पत्क्यांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे मे आमा पत्क्यांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे मे आमा पत्क्यांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे मे आमा पत्क्यांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे मे आमा पत्क्यांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे मे आमा पत्क्यांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे मे आमा पत्क्यांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे मे आमा पत्क्यांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे मे आमा पत्क्यांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या सदीन तू सतान सदा सर्वता आमेन. मोजा जेजू आमची पातकां आमकां बक्षी कोंडाच्या उजांतले आमकां निवार समेस्तम्या सडकन तुजी काकुळतीची अधिगज आसल्यां सरगार वन पाय. दुसरो मिस्तेर सुम्या जेजू कम्याक बांदून जरबदानीक मारतात. दुसऱ्या कानान प्रत्येक जावन आमी मागया संवसारांतल्या सर कुटुंबा पासत प्रत्येक जावन आमच्या पिरगजेच्या सर क्रिस्ती कुटुंबा पासत सर्वांनी जेजूक तांच्या जिणेंत प्रथम स्थान दिवंक सदांच मागणें कोणतासो तेर्स भक्तीपणी आदारण आराधन स्तुती करण पवित्र जिणी जिवंक कृपा लाभय. कुटुंबाच्या सर सांद्यातय बक्षण असो शांतीसो एकवट असो माया मोगासो स्पिरीत वळय. काजारी जोड्यांनी जेजूच्या नांवान एकामेकाक बोगसून मोगान जियोंक तुजो आदार लाभय. जेजूच्या बळादीक अमोलीक रक्तान
सर कुटुंबाक बचाव कर म्हूण मागया आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाम पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस पडतो ग्रास आज आमकां दे आनी आमी आमचेर चुकलेल्या मुक्षिता तशें आमचे बदकां मुगोस आनी आमकां ताळणेन पडोवन दिनाका पूण वायटांतले आमकां निवार नमान मरिये कुर्पेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सुदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेजू भाग्यवंती मरिये देवाचे मे आमा पत्क्यांक खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरिये कुर्पेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सुदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेजू भाग्यवंती मरिये देवाचे मे आमा पत्क्यांक खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरिये कुर्पेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सुदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेजू भाग्यवंती मरिये देवाचे मे आमा पत्क्यांक खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरिये कुर्पेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सुदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेजू भाग्यवंती मरिये देवाचे मे आमा पत्क्यांक खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरिये कुर्पेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सुदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेजू भाग्यवंती मरिये देवाचे मे आमा पत्क्यांक खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरिये कुर्पेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सुदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेजू भाग्यवंती मरिये देवाचे मे आमा पत्क्यांक खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरिये कुर्पेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सुदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेजू भाग्यवंती मरिये देवाचे मे आमा पत्क्यांक खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरिये कुर्पेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सुदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेजू भाग्यवंती मरिये देवाचे मे आमा पत्क्यांक खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरिये कुर्पेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सुदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेजू भाग्यवंती मरिये देवाचे मे आमा पत्क्यांक खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरिये कुर्पेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सुदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेजू भाग्यवंती मरिये देवाचे मे आमा पत्क्यांक खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक तुझं आदी तुझं आता आनी सदां सर्वता आमेन मोजा जेजू आमची पातकां आमकां बक्षी कोंडाच्या उज्यांतले आमकां निवार समेस्त आत्म्या सडकन तुजी काकुळतीची अधिगज आसल्यांक सर्गार बन पाय तिसरो मिस्तेर सोम्या जेजूच्या मस्तकार कंट्यांचो मुकुट सांडसितात या कारणान आमी समर्पण दिया सर आमच्या युवा जनांक आनी इस्कॉलांत बेच्या भुरग्यांक तांणी खंयचें बरें खंयचें वायट म्हणलें समजून घेवंक जानवायेच्या आत्म्यान बर तांच्या आवय बापायक वडिलांक विधेय जावन चलोवंक शिकाप श्रद्धेन शिकोवंक कुरपा दी सर उताराच्या कश्टा आणवारांतले पिडे शिडेंतले दुस्मनाच्या खोट्या संगतीच्या पासांतले वायट सवयांतले राखोण वर म्हूण मागता सदांच कालती सादी बोळी जावन जियोंक पवित्र आत्म्याच्या सत्तेन बोर म्हूण मागया आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाम पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस पडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर चुकलेल्या बक्षिता तशें आमच्या पातकां बोगोस आनी आमकां ताळणेन पडोवन दिनाका पूण वायटांतल्यान आमकां निवार नमान मरिये कुर्पेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सुदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेजू भाग्यवंती मरिये देवाचे माये आमा पाप्यां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाचे वेळार आमेन
नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. महिमा बापा आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसो आदि तसो आता आणि सदां सर्वथा आमेन. इमोच्या जेजू आमची पातकां आमकां बक्षी कोणाच्या उज्यांतले आमकां निवार समेस्त आत्म्यान सडकन तुजी काकुळतीची अधिकार असल्यान सरकारोन पाय. चवथो मिस्तेर सोमी जेजू कलवार पर्वत पर्यंत कुरीस वोवन येता. दयाळा बापा सगळ्या संवसारार पिडेंत ओळवळून कश्टांच्या सोर लोकांक ह्या खाणांत आमी तुका समर्पिता. सबार लोक आस्पत्रांनी घरांनी पिडेन कश्टातात. फावो तें वखद खाण जेवण नासता कंगाल जाल्यात. ह्या सर्वांचेर तुजी काकुळतीची दिश्ट घाल. तांच्या गरजां प्रमाणे फावो ती कुमोग तांकां मेळाशी कर. तांची सेवा सक्री करतल्यांचेर तुजी आशिर्वाद घाल. जेजू तुका साद म्हणलें कितेंच नान तूं दैवीक वै जावन आसाय. आमच्या रसनार पोसनार जीवदातार जावन आसाय. ही मारेकार वैरस पिडा ह्या संवसारांतली नाश कर. आम्हा पत्क्यांची काकुळट कर आनी संवसारांत बचाव कर म्हण मागता हांव. आमचे बापा सर्गींच्या तुझे नांव पवित्र जावं. तुझे राज आमकां येवं. तुजी कुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दीस पडतो ग्रास आज आमकां दे आनी आमी आमचेर चुकलेल्या मुक्षिता तशें आमचे पातकां मागोस आनी आमकां ताळ्ळें पडून दिनाका पूण वायटांतल्यान आमकां निवार. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुशीचे जेजू. भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुशीचे जेजू. भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी नमान मरिये कृपेन भरले सोमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव
आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळीना नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळीना नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळीना नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळीना नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळीना नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळीना नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळीना आमेन महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक तो साधी तो आता साता आणि आणि सदा सदा सर्वदा आमेन ये मोजा जेजू आमची पातकां आमकां बक्षी एम कोंडाच्या ओजांतले आमकां निवार समेस्तात्म्यान सडकन तुजी काकुळतीची अधिगर्ज असल्यांक सरगार वन पाय पांचवो मिस्तेर सुमी जेजू कुर्सारून काढून आपले माये मुखार प्राण करता आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाम या खणांत आमी मागता आमच्या सरकारा पासत आनी राजकीय फुडारां पासत तांची काळजां मनां नितळ कर. ताणें हातीक धरचें हर एक काम लोकांच्या उदरगते खातीर तांणी कर्ण शांती समाधानाचो राष्ट्र बांदून हाडूंक गरजेचो आदार लाभय म्हूण मागता. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाम पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुझी खुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर चुकलेल्यांक बक्षिता तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळमेळ पडोवंक दिनाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरिये कृपेन भरले भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाचे कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाचे कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाचे कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझे कुशीचे. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाचे कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाचे कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाचे कळी आमेन.
नमान मरिये कृपेन सुमी तुझे संगता श्रेयान्वित तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन सुमी तुझे संगता श्रेयान्वित तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन सुमी तुझे संगता श्रेयान्वित तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन सुमी तुझे संगता श्रेयान्वित तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या जसं आदि तसं आता आणि सदा सर्वथा आमेन. मोजा जेजू आमची पातकां आमकां बक्षी कोणाच्या उजांतले आमकां निभार समेस्तत्म्या सडकन तुजी काकुळतीची अधिगज असल्या सरगार बंपाय नमान रणी काकुळतीचे माय नमान आमच्या जीवा अमृता आणि मनुष्या तुका आम्ही लो मारता आम्ही परदेशी वेची बळका या तुकाच्या कोणाचा आस्कार आम्ही तुका रुदान करता तर तू आमचे शिकाये ते तुझे काकुळतीचे दोळे आमचे वयर परती आणि या परदेशोपरांत तुझे कुशीचे सदैवी फळ जेजू आमकां दाखय ये दयाळी ये मोगाळी लोभी आमकां मरिये. भाग्यवंती देवाच्या मेया पासून विनंती कर. क्रिस्ताच्या बसवण्याक आमी फावजांच्या गती सर्वां उबी रावून मरियेच्या मानाक गीत गावया. 517 मुन्नोरा 17. सगळ्या सक्तीन तुझ्या उसार आत्म्या मोजा आनंद मोरियेसो तुझे मायेसो नमान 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 मोरिये नमान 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 राणीये तुमगे आमची राणी माते सौभागिणी तुका हो गोळशिता तुका वर्णिता नमान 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 मोरिये नमान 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 राणीये. बापाचे पुताचे पवित्र आत्म्याचे नामे आमेन.